ಎಂತ ಆದ್ಮೇಲೆ ನಾವು ಹೀಗೆ ಅವನೇ सांगतोय ना नाले के जो अजून झाले तर होते त्याचे लाईक घेतो हे पाल घरे जा की नाही जाऊ मारवी नो तुम्ही लोने बिनी छोने अंता एक कोई बात नहीं या कुठे बिया म्हणजे ये सीट पेटती जान जेवा आठो एक्सरसाइज ऑटो एक्सरसाइज अरे रोली में जाए तरी दे मोट पण मोजी की जा काय तेल मोकळी दिली बरं टाइगर फोटो उठली सगळी देखो आई थिंक बिहार बिहार लगी हाय इधर कार साड़ी देबो होय नेट साड़ी देबो normal yang gua kau mau beli kau mau cari waktu yang dia nyama kayak Nada de tirar o útil. Ano tiba ka na? Ay.